अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ अगर मैं फौज़िया एजाज सब खां पहिरियां हेडलाइन। क़ौमी असेंबली जो इजलास हिकु भेरो ॿीहर 12:30 वॻे ताईं मुलतवी थियण बाद ॿीहर अञा ताईं शुरू न थी सघियो। ऐवान में शहबाज शरीफ ऐं शाह महमूद कुरैशी जी तक़रीरुनि दौरान गोड़। स्पीकर असद कैसर जी सदारत हेठि इजलास में ॻाल्हाईंदे अपोज़िशन लीडर शहबाज शरीफ चयो आहे त परॾेही साज़िश जी ॻाल्हि थी त हुकूमत खे संदसि हमाम में नंगो कयो वेंदो। परॾेही साज़िश जी ॻाल्हि कबी त ॻाल्हि घणो परे निकिरी वेंदी। सुप्रीम कोर्ट अहम तरीन फ़ैसिलो ॾिनो। पार्लियामेंट अॼु नई तारीख़ रक़म करण वञी रही आहे। गुज़ारिश आहे त सुप्रीम कोर्ट जे हुकुम तहत कार्रवाई हलायो। शाह महमूद कुरैशी ॻाल्हाईंदे चयो त बेतमादी रिथ ते वोटिंग जी गुंजाइश मौजूद आहे। नज़रियाए ज़रूरत खे दफ़न थियणु घुर्जे। हू सियासी ऐं जमहूरी अंदाज़ सां मुक़ाबिलो करणु चाहिनि था। वज़ीर आज़म अदालती फ़ैसिले जो एहतराम करे थो। मुख़ालिफ़ धुर जे घोड़ ते स्पीकर इजलास 12:30 वॻे ताईं मुलतवी करे छॾियो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी स्पीकर असद कैसर जी ऑफिस पहुची वियो। स्पीकर सां मुलाक़ात। बिलावल भुट्टो ज़रदारी स्पीकर सां ॻाल्हाईंदे चयो आहे त बेतमादी जी रिथ ते वोटिंग कराइण में देर न करणु घुर्जे। अदालती फ़ैसिले ते अमल कराइण स्पीकर जी ज़िम्मेवारी आहे। अदालती फ़ैसिले मूजिबि अॼु ई वोटिंग थियणु घुर्जे। अॼु जंहिं कम लाइ आया आहियूं उहो करे वेंदासीं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पार्लियामेंट हाउस पहुचण वक़्तु मीडिया सां गैर रस्मी ॻाल्हियूं कंदे चयो आहे त को असांजी ॻाल्हि मञे न मञे पर आइन त असांजी मञे थो। सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जीअं जो तीअं अमल कंदुसि। समूरी कार्रवाई सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते हलाईंदसि। क़ौमी असेंबली जे स्पीकर असद कैसर चयो आहे त परॾेही साज़िश बाबति ॻाल्हि थी आहे। हू चाहे थो त परॾेही साज़िश बाबति ॻाल्हि ॿोल थिए। स्पीकर मूजिबि हुन सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो पढ़ियो आहे। जेकॾहिं अॼु हुकूमत बेतमादी रिथ खे सबूताज़ करण जी कोशिश कई त इहा आइन जी ॿिएं भेरे भञगड़ी हूंदी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त बेतमादी रिथ खे सबूताज़ करण जी सूरत में आर्टिकल 6 जी ॿीहर भञगड़ी हूंदी। वज़ीर आज़म सदर स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर तौहीन अदालत जा मुरतकब थींदा। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी अॻूणी ज़ाल रिहान ख़ान बि पार्लियामेंट हाउस पहुची वई। सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे रिहान ख़ान चयो आहे त को बि आइन खां मथां हू नाहे, भले उहो लाॾलो छो न हुजे। वज़ीर आज़म खे कंहिंजी परवाह नाहे। ख़ुदि गर्ज़ शख़्स अवाम जो ख़्यालु न कयो। हाणे हू अवाम जो दरवाज़ो खड़काइण कहिड़े मुंहं सां वेंदो। वज़ीर आज़म न रुॻो पाण सां पर अवाम सां बि वॾी ज़्यादती कई आहे। क़ौमी असेंबली जो इजलास घुराए मुलतवी बि करे सघिजे थो। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त क़ौमी असेंबली जो इजलास अॼु थींदो पर क़ौमी असेंबली में बेतमादीअ जी रिथ ते वोटिंग थियणु मुश्किल आहे। अमेरिका हिकु भेरो ॿीहर इमरान ख़ान जे इल्ज़ामनि जी तरदीद करे छॾी। अमेरिकी परॾेही वज़ारत जी नाइब तर्जुमान जेलेनिया रोटर चयो आहे त पाकिस्तानी वज़ीर आज़म जे इल्ज़ामनि में का बि सदाकत नाहे। हू पाकिस्तान जे आइनी अमल ऐं कानून जी हुक्मरानीअ जो एहतराम ऐं हिमायत कनि था। हू हिकु भेरो ॿीहर चवे थी त इल्ज़ामनि में का बि सदाकत नाहे। मुल्क में गुज़िरियल 24 कलाकनि अंदरि कोरोना सबब का बि फौतगी साम्हूं न आई।
सिहत जे क़ौमी इदारे NIH मुल्क में 24 कलाकनि अंदरि 238 नवनि केस ज़ाहिर थियण जी तस्दीक करे छॾी। NIH मूजिबि मुल्क में कोरोना जे हाकारी केसनि जी शरह 0.93 रही। मुल्क में हिन वक़्तु 272 मरीज़नि जी हालत ॻणितीअ जोगी आहे। हिन साल 10 लख मक़ामी ऐं गैर मुल्की माण्हू हज जो फ़र्ज़ सर अंजाम ॾींदा। सऊदीअ जे हज ऐं उमिरे वारे वज़ारत चयो आहे त हज जो फ़र्ज़ अदा करण वारनि जी उमिरि जी हद 65 वरिय मुक़ररु कई वई आहे। सऊदी वज़ारत मूजिबि सिहत खाते जे मंज़ूर कयल वैक्सीन लॻाइण खे हज लाइ लाज़िम क़रार ॾिनो वियो आहे। सऊदी अरब पहुचण खां 72 कलाक अॻु PCR रिपोर्ट नाकारे अचण बि लाज़मी आहे। ऐं कराची में सामुंडी हवाऊं बहाल थी वयूं। गर्मीअ जी शिदत में घटिताई जो इम्कान। मौसमियात खाते जो चवणु आहे त ॾखण ओलह में घुलंदड़ हवाउनि जी रफ़्तार 14 किलोमीटर फ़ी कलाक आहे, जंहिं में घिम जो तनाज़ुब 60% आहे।